कल ही जी रोड रस्ंद किचरा गडर वगैरह उनफ सफाई करा छी जिनकी वजह को अतो नुकसान लेकिन ब, ब, था था आला का दे दे को लेकिन मीह की जकी सूरत हाल डे बाे बुधा पैजा कोई फ्लूट की जकी है शक्ल इख्तियारी तो अला रहम कह ए नोबत नाला से हमेशा चो दुआ घुर्दी वो दुआ कबूल जरूर कदम और खास उ अगर का अड़ी भल या को अस तो खतरे की क्ल्ह त उन लिहाज़ सां बि जेको असांखे अलाह सां ई दुआ करणु घुरिजे ऐं ख़ासि करे जेको अॼु जुमे जो ॾींहुं आहे उन जुमे जे अलाए छा भलारो ॾींहुं आहे त जुमे जी निमाज़ जेकी अफ़ज़ल जुमे जी इबादतूं जेकी अफ़ज़ल ऐं कोरोना जी बचत कोरोना हिन महिल ताईं जेको आहे एडजस्ट कयो थो हाणे माना आहिस्ता आहिस्ता जेको आहे सभु शेज़ जेके ओपन थियनि थियूं खुलनि पियूं लेकिन उनजे बावजूद बि जेको असांखे एस ओ पीज़ ऐं प्रीकॉशन्स कए जेको आहे फॉलो ज़रूरु करिणो पवंदो ऐं हिन प्रोग्राम सां ताबन कयो मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंध जी असांजी पहिरियों नंबर चांहि आहे सिंध जी मेज़बानी जो राज़ पीउ चपाल मेज़बान चांहि ऐं जीअं साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए न अनाउंस कंदमि स्क्रीन ते ईंदो हूंदो ज़ीरो डबल टू टू वन ज़ीरो टू एट फाइव डायल असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा जीअं हली रही बाद में जी कोरोना पोस्ट कोरोना जी आस्ता असर उन्हीं तरफ वह डे बाय लेकिन थोड़ो योचे तो चलो ठीक जिंदगी है जिंदगी भी असारणी है तो उन्हीं लिहाजा जी, जी भी जरूरत ज फसिलिटीज याकेड़ा प्लेस वो आता हुकूमत जो उनको रीओपन कर पेकिन ाले थे तो कोरोना एग्जिट कर पे अना तीज वैक्सीन कोई उन्ो ट्रीटमेंट प्रॉपर को हींअर त हुनखे का बि जेकी सूरत हाल जेकी हूंदी आहे जीअं चवंदा आहिनि को सिमटम्स जेके کرونا ख़बर नथी पए त कोरोना कंहिंखे आहे कंहिंखे न आहे त उन लिहाज़ सां जेको असांखे पोइ बि जेको आहे प्रीकॉशन्स एहतियाती तदाबी ऐं सोशल डिस्टेंस सोशल डिस्टेंस जो असांखे इलाही ख़्यालु करिणो आहे हर जॻह ते हर ॿारु जेको आहे घर में बि इहा ॻाल्हि रिव्यू कयो वञे त बाबा कोरोना एक्ज़िस्ट करे पियो कोरोना जी हाल असांखे एहतियात करणु घुरिजे इम्यूनी सिस्टम असांजो पंहिंजो जेको आहे स्ट्रॉंग करणु घुरिजे इम्यूनी सिस्टम असांजो स्ट्रॉंग थींदो त असां जेको आहे काफ़ी ॿियूं बीमारियुनि खां ऐं खाद मेन जेकी हींअर वबा आहे इन खां असां बचाव थी सघे थो हाणे जेतिरो रेशो जेको हींअर अचे पियो कनि में अगरि टेस्ट वग़ैरह बि थियनि था त काफ़ी आहे अचनि पिया नेगेटिव अचण जे बावजूदि बि काफ़ी फ्लू ज़ुकाम बुखार नॉर्मल डेज़ में बि हूंदो आहे लेकिन कोरोना जी अहिड़ी वबा में त हर कोई इंसानु थोरो ख़ौफ़ज़ुदा बि थी, थी वियो आहे त बाबा चाहियूं की कोरोना त कोन्हे त यकीन त आउं इहो ई चवणु चाहींदमि त कोरोना एक्ज़िस्ट करे थो कोरोना खे असांखे हिन महिल ताईं बि सोचणो आहे पंहिंजी लाइफ स्टाइल उन तरीक़े सां असांखे गुज़ारणी आहे उहे जेके प्रीकॉशन्स आहिनि पंहिंजी लाइफ स्टाइल में असांखे इन करणा आहिनि ख़ासि तौर ते जेके तालीमी इदारा काफ़ी यूनिवर्सिटीस जा एक्ज़ाम्स थी विया आहिनि ऐं सिंध यूनिवर्सिटी जा एक्ज़ाम्स जेके आहिनि कुझु ॾींहंनि में जेके स्टार्ट थी वेंदा वाए वाज़ वग़ैरह स्टूडेंट अच्छा स्टूडेंट्स लाइ त ई हिकिड़ो लकी चां हुयो जेको अॼु जेके दौर जे कोई ऑनलाइन एक्ज़ाम्स वग़ैरह ॾियनि पिया त असां त कॾहिं सोचो कोन सघे त असांखे यादि असांखे थियो वग़ैरह लिखणी पवंदी हुई बाक़ाइदा असां पंहिंजी प्रिपेशन्स ऐं जॾहिं एक्ज़ाम्स हॉल्स में असां जॾहिं वेंदासीं हुते उन जो माहौल ॾिसंदासीं त अधु जेको आहे डिप्रेशन उते ई छॾी वेंदो त कहिड़े क़िस्म जा क्वेशन्स हूंदा कहिड़ी त हाणे घर में वेठे पंहिंजे रूम में एयर कंडीशन रूम में या वरी पंहिंजी कंहिं प्लेस में ज़रूरी न आहे त एयर कंडीशन रूम हुजे लेकिन अगरि असां अर्बन जी ॻाल्हि कयूं था त मोस्टली जेको आहे हर घर में फैसिलिटीज़ मौजूदु ई मौजूदु आहिनि त हिकिड़ो ॿारु जेको एतिरी फैसिलिटीज़ नही में एक्ज़ाम्स ॾिए त कॾहिं इहा इमैजन ई न नही कयोसीं त हाणे जेकॾहिं उहो मौक़ो मिलियो आहे त इनखे जेकी यूथ आहे असांजे जेके स्टूडेंट्स आहिनि त उन्हनि खे इन ॻाल्हि जो फ़ाइदो वठणु घुरिजे ऐं काफ़ी जेकी ॿियूं क्रिएटिविटी एक्टिविटीज़ आहिनि पंहिंजी लाइफ में इन करणु घुरिजनि काफ़ी अहिड़ा कोर्सिस वग़ैरह ऐं ख़ासि तौर ते जेकी न्यू ट्रेंड जेको चेंज थियण वारो आहे नई लाइफ जेकी असांजी इनवॉल्व थियण वारी आहे असांजे नई लाइफ स्टाइल्स में उहा इहा ई आहे त असां टेक्नोलॉजी खे केतिरो बूर कयूं था हींअर त हर जॻह ते असांजे उथण खां राजि सुम्हण ताईं इर्द गिर्द टेक्नोलॉजी मौजूदु आहे सभु खां वधीक हथ में सेलफोन आहे जंहिं ते असांखे मींहुं जी प्रोटेक्शन ख़बर पइजी वेंदी थी त केतिरी टाइम सां कहिड़े टाइम ते जेको आहे वधीक बरसाति टाइम ते जेको आहे कंटिन्यूअसली या हवा जो या एतिरो जेकी अचे न वग़ैरह जो सॼो असांखे डेली में चार्ट में अची तो ये सब शूमे असरे हथ में हैंड में होंद्यून हम टेक्नोलॉजी के कि इस्तेमाल था कहे एक चंदा तो मैजिक वर्ल्ड्स है असकी ट्वेंटी ट्वेंटी, ट्वेंटी सेंचुरी थोड़े कोरोना की वजह को काफ़ी नुकसान भी दिनों लेकिन मैजिक वर्ल्ड भी होके अस फिंगरटिप्स हलन पे सब शूडेंट्स के चलना चाहम तक फायद हासिल कर ऑनलाइन कोर्सिस वगैरह ऑनलाइन जी एजुकशन उन ते कफ़ेन काफ़ी जेकी आहे पंहिंजी कमांड हासिलु कयो क्योकी अॼुकल्ह जो दौरु सॼो ऑनलाइन थी वियो आहे ऐं ऑनलाइन जॉब्स वग़ैरह जे हवाले सां कुझु फेक्स जेकियूं जॉब्स अचनि थियूं स्टूडेंट्स काफ़ी कंफ्यूज़ आहिनि जेके कुझु अहिड़ा त जेके जॉबलेस थी विया आहिनि त उहे ऑनलाइन जेके आहिनि जॉब्स वग़ैरह ॻोल्हनि पिया त ख़ुदा उन्हनि खे बि चवणु चाहींदमि त अथेंटिक को अहिड़ी कंपनी वग़ैरह खे तव्हां जेको जॉइन कयो उन लिहाज़ सां पोइ तव्हांखे ख़बर पवंदी त तव्हांजी अर्निंग बि सही थींदी लेकिन कोई अथेंटिक हुजे तब फ्रीलांस स्किल्स के डेवलप कर सो एडिटिंग में रटिंग में क्रियोग्राफिक में फोटोग्राफी में काफ़ी वर्क काफ़ी जो वर्क जो है इन इन्हीं साइड से भी तक फायदेमंद क्योंकि हिंदर काफ़ी सारी कंपनीज घर वेठे उन्हें लॉ हायर क्यों लेकिन स्किल्स होजन घुर्जन तब में अगर थोड़ी सी भी डात है तो उन्हीं स्किल्स में तुम उबूर हासिल करो ये सब शेजर हिंदर असरी लाइफ में सोच घुर्जे तो कि हिंद सिर्फ डिग्रीज हासिल कर सब्जेक्ट्स पढ़ने जो को लिमिटेड एक सब्जेक्ट पढ़ी करी बस उन्हीं नॉलेज के सिंपली गेन करो ना है ये अस स् के समझो है तो स्किल है वॉइस अगर मुझे है आई वॉन्ट टू बी अ वॉइस ओवर या तो असर राइटिंग में सुी है तो असटर या कोई स्क्रिप्ट रटर या अस रिपोर्ट रटर इवन किसिस थीस, थीसिस थीस भी अोजेक्ट्स मिली सगर तक रटिंग स्किल्स तमी सुठ्य इन लिहाज़ सां काफ़ी स्किल्स असां वटि मौजूदु आहिनि लेकिन उन्हनि खे इनहेंस करण जी ज़रूरत हूंदी आहे उन्हनि खे रिलाइज़ करण जी ज़रूरत हूंदी आहे पर नाज़ीन हिन वक़्तु शॉर्ट कमर्शल ब्रेक जो हिन प्रोग्राम सां ताउन कयो आहेपाल मेज़बान जेके रिश्तनि जो वान कारे न वञिजो असां सां वेलकम बैक नाज़ीन हिन प्रोग्राम सां ताउन कयो आहे तपाल मेज़बान जेकी वधाए रिश्तनि जो वान ऐं तव्हांजे फ़ोन कॉल जे ज़रिए न बनाउंस कंदुमि स्क्रीन 722210285 डायल का सेम प्रोग्राम में जरूर शामिल थे थिना एक कॉल मौजूद है कॉल वर्ड दा से अस्सलाम वालेकुम अगे वालेकुम अस्सलाम डॉक्टर साबिर अली रथर हैदराबाद जा के भली कर सुबह मेरा प्रोग्राम में जुमे जी ताके मुबारक हो जन अल्हम्दुलिल्लाह के मुबारक अवा के भी हो जन ए जेके दिसंदना खूबसूरत और भला रटी सच्चे में अल्लाह के कदमों मना पूरा करनो खुश रखनो मुसबत एहसान जन चाहंदा से आवाम जी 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 असांजो पैगाम इहो आहे पंहिंजो अमन जो पैगाम आहे रोड रस्ता घिटियूं साफ़ करे छॾिजनि थियूं पर ज़ेननि मां कढणु गंदगी ॾुखी ॻाल्हि आहे हुनजे लाइ असांजी हिननि राय आहे त महिरबानी करे पंहिंजे ज़ननि खे पंहिंजे सोचुनि खे मुसबत रखो त जीअं दुनिया जे लाइ कुझु सवलियूं थी सघनि ज़बरदस्त ॾाढो ख़ूबसूरत मैसेज तव्हां ॾिनो थैंक्यू थैंक्यू सो मच ख़ुशी थी तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थियो तीअं प्रोग्राम में शामिलु थींदा हलंदो जीअं त नाज़िर वाक़ई सोच बि पॉज़िटिव अगरि हुजण सां काफ़ी सारी शयूं जेके आहिनि असांजी पॉज़िटिव हिकिड़ी सुठी थी सघनि थियूं अगरि तव्हां अंदरि ई अंदरि कंहिंखे ग़लति तरीक़े सां सोचींदो कावड़ कंदो गुसो कंदो चवंदो बसि हीउ मुंहिंजे लाइ सही न आहे त उहो यकीननि हू तव्हां सही न थींदी ऐं जीअं त मींहुं ऐं बरसाति जी मौसम में केतिरा एक्सीडेंट केतिरा रोड हादिसा पिया तो खुदा उन सोचे समझे या आस्ा आगी सेको गाड़ी ड्राइव कर क्योंकि तो जी भी पे तो, तो रोड जो स्लीपी वगैरह इवन के कें कें जगह पर देखिए पानी थी तो खबर को इन में को गटर या कोई खड़ो वगैरह है तो गाड़ी तो भी जी में कि पे जो जो में ख्याल करें अगर इवन के कें जगह खड़ो भी तो उन्हीं इंडिकेट कर फर्ज आ अगर कं खबर आ तो जैसे काठी वगैरह कोई अड़ो

मुबारकूं हुजनि अलाह साईं शाल सभिनि जे लाइ हर ईंदड़ जुमो हिकिड़ो माना ख़ुशगवार आणे तकलीफ़ुनि खां बचाए बिल्कुलु सही छा चवणु चाहींदो कीअं बरसाति जी बरसाति जी ज़रूरत पंहिंजी सिंध खे आहे मसलनि के अहिड़ा शहर आहिनि जिते बरसाति जी ज़रूरत न आहे पर जंहिंजो ज़रिए मुआश इन हिते आहे माना मसलनि जीअं असां थरवारी पटी ॾे हलिया वेंदासीं या काछे ॾे हलिया वेंदासीं त उन्हनि माण्हुनि जो जेको गुज़र सफ़रु आहे उहो इन ई बरसाति जे पाणी ते आहे ऐं अलमिला बरसाति माना हिकिड़ी रहमत आहे ऐं पर पोइ असांजा जेके माना फिज़िकल जेको असांजो स्ट्रक्चर आहे ख़ासि करे शहरनि जो उहो डैमेज थियो वञे वरी पोइ उनजी रिपेयर एबल त आहे पर रिपेयर थिए कोन थो जंहिंजे करे पोइ वरी काफ़ी माण्हुनि खे उनजो माना मुश्किलातुनि खे जेको आहे मोह ॾिसणो थो पए या जेको आहे सो ॾियणो थो पए त इहे कुझु इशूज़ आहिनि जीअं कराची में अॼुकल्ह माना हिन महिल मीडिया ते जेको हले थो पियो त माना काफ़ी जेको आहे सो रोड रस्ता थोरी बरसाति खां पोइ था वञनि त में छा आहे त जीअं असां हलिया वेंदासीं माना बरी सर बरे सगीरे जी तारीख़ में जॾहिं अंग्रेज़नि जो हिकिड़ो वक़्तु हुयो त उहे माना माना सिविलाइज़ा मुहज़ब हुया उन्हनि बाक़ाइदा हिकिड़े शहर खे जेको प्लान कयो त उन्हनि जे लाइ सॼो ड्रेनेज सिस्टम बि माना हुननि मुतारिफ़ करायो पर अनफॉर्चुनेटली थियो ईअं जो माना वक़्तु गुज़रण सां गॾोगॾु आबादी जो हिकिड़ो टैम्पो वधियो पोइ जन माण्हुनि खे जिते माना जॻह मिली उते घर ठाहे वेही रहिया उन टाइम ते बि हुकूमतूं हुयूं एडमिनिस्ट्रेशन हुई पर कंहिं न मना कोन कयो पोइ घर जी जॻह ते वरी ॿियो घरु तामीर थी वियो वरी टियों थी

एरिगेशन डिपार्टमेंट या मुख़्तलिफ़ जिथे जिथे जिन वाहन खे माना खाटियूं थींदियूं थी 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 त डांदनि ते हिकिड़ो सिस्टम हूंदो माना पोयां उनखे कीअं हणी बक़ाइ सां हू माना इनखे माना सेट कराईंदा पर पोइ ईअं थियो जो, जो माना इहे जेके बैंक्स ऑफ कैनाल्स या जेके माना इहे नाला आहिनि उन्हनि जे जेके किनारा आहिनि उन्हनि ते माण्हू वेहिजी विया त हाणे जीअं त हाणे उहा उहो माण्हू जेको मज़बूत अॻे माण्हू उहो न रहियो हिन टेक्नोलॉजी जो दौरु आहे पर हाणे उहे मशीनूं उहे उन्हनि ते माना बीह करे कीअं कढनि किचिरो किथे उछलाइनि कहिड़ी जॻह हा इहे इशूज़ आहिनि जंहिंजे करे पोइ उहो माना इहे शहर में पाणी ॿाणी भरिजी थो वञे वक़्ती तौर ते वरी पोइ ॿिनि टिनि ॾींहंनि खां पोइ वरी पाणी ऐं माना हवा ख़ुदि पंहिंजो रस्तो बि माना ठाहींदी आहे पाणीअ खे घुरिजे रस्तो पोइ उनखे इहा ख़बर न आहे त कंहिंजो घरु आहे या हीअ अलाह जो घरु आहे मस्जिद आहे या हीअ का ॿी इबादत गाह आहे या हीअ का टी शइ आहे हुनखे पाणीअ खे रस्तो खपे जिॾे हुनखे रस्तो मिलंदो ओॾे पाणी माना छूर करे हलियो वेंदो ॾेखारियो पियो थियो पियो ॿार वरी वेंजनि पिया ॾाढी तकलीफ़ तव्हां ॾिसो न स्ट्रक्चर असांजो सॼे मुल्क जो ईअं न त घुरिजे सिंध जो पर सॼे मुल्क जो सवाइ के पहाड़ी इलाइक़नि जी जो पहाड़ी इलाइक़नि में कुदरत हिकु पाण ख़ुदि हिकिड़ो निज़ाम ठाहियो आहे हेॾां बि पहाड़ी आहे हेॾां बि पहाड़ी आहे सवाद वैली तव्हां विच में ॾिसंदो त माना खीर जे मानंद वाधी वहे थी ऐं तव्हांखे के उते केरु इहो न चवंदो त अदा सुभाणा त चओ या अधी सुभाणे लाइ त ला चओ ॾिसो केॾो सुहिणो मंज़र आहे न न बेताशा थी करे तव्हांजे दिलि मां सुभाणा जो आवाज़ु निकिरंदो छाजे करे जो इहे गैर मामूली शयूं आहिनि अलाह जे हिकमत खां अलाह जी कुदरत खां सवाइ इन्हनि खे ॿियो केर बि तखलीक नथो करे सघे उते इहो सिस्टम माना जे बरसाति पइजी वई या हिकिड़ो फ़र्ज़ु कयो ॾिसो त इहा बर्फ़ बारी थिए थी पंज पंज छह छह फुट इहा माना बर्फ़ ॼमी थी वञे त माण्हू उते पोइ बि माना पंहिंजो गुज़ारो कनि था, भिल्कुण। था। भिल्कुण। हा, सो इहे सिस्टम आहिनि पंहिंजी जॻह ते असां इन्हनि सिस्टमनि खे दुरुस्त कयूं त बरसाति तमामु हिकिड़ी माना अलाह जी रहमत आहे असांजे मुल्क जी अलमदुला क्लाइमेट अहिड़ी आहे जो असांखे चारि मौसमूं माना मिलियल आहिनि बिल्कुलु बिल्कुलु तमामु थोरनि मुल्कनि जे माना मुक़दर में इहे शयूं बिल्कुलु सही था चओ अलावा वॾे में वॾी पंद्रहं सौ किलोमीटर तव्हांखे समुंड जी पटी आहे माना जेकॾहिं तव्हांखे समुंड तव्हांजे मुल्क खे मिले लॻे थो त उहो माना मुल्क ईअं सम्झो त ॼण उहो सॼो मुल्क सोनो आहे बिल्कुलु बिल्कुल सोनो बिल्कुल, आहे हा पर असां यूटिलाइज़ कोन था कयूं असांजे अलाह साईं जेके असांजा हुकुमरान आहिनि उन्हनि खे तौफ़ता फरमाए जो ही जेके माण्हू माण्हुनि जा जेके अहं जेके तकलीफ़ूं आहिनि उन्हनि जा वाघ धणी इहे आहिनि जेके हुनखे इहे माना सिंसियर न थींदा त तव्हां असांजे चहिरनि ते हीअ हथ राधु आहे असली एक्चुअली मुस्कराहट तॾहिं ज़ाहिर थींदी

मोहता जो न करा ख़ुदा मोहताजु न करा ख़ुदा हिन दुनिया में साननि जो जद तूं आ सखी त ॿियो काॾे वञा जॾहिं तूं सखी तब्यो यो काडे वन्या तू बाज भरयो रब बाहन जो मोहता जो न कर केडिया है गमी तुजी रहमत में दी देह धनी जो जाशे घुरे साईंम सदाईम करी मथे सिंधु सुगार दोस्त मिठा दिलदार तूं आलम सब आबाद करी कहिड़ी आहे कमी तुझी रहमत में सुबानला जो जाशे घुरे को सुबाना पयो औतु न को गंज वाल तुंहिंजे गंज खाननि जो मोहताज न करा ख़ुदा मोहताज न करा ख़ुदा हिन दुनिया में इंसाननि जो मुहताज न कर तूं ग़रीब اگر बादशाह करी तब बि मिठा इहो थी थो सगे, तूं ग़रीब अगर, बादशाह करी तब मुंहिंजा मिठा इहो थी थो सगे, को कौन कुझु तुंहिंजी आ मर्ज़ी कोन को कुझु तुंहिंजी आ मर्ज़ी जे साथु फुरी सुलताननि जो मोहताजु न करा ख़ुदा मोहताजु न करा ख़ुदा हिन दुनिया में इंसाननि जो मोहताजु न कर कुर्बान वञा तुझे कुर्बनि तां लख लाइ कही लाहे न सघां कुर्बान वञा तुझे कुर्बनि तां लख लाइ कही लाहे न सघां हर मोमिन खे तूं हिदायत ॾे साईं हर मोमिन तू हिदायत ॾे तू आदि हर दो जहाननि जो मुहताज न करा ख़ुदा मोहताज न करा ख़ुदा हिन दुनिया में इंसाननि जो मुहताज न कर तूं आई नगी न गुतो ते आ साईं अमलनि जी दरा वत कान्हे का तूं आई नगी ऐं न गुतो ते आ अमल जी धरा वत कान्हे का इहो का। खाली हथे तई ग़ुलाम नबी साईं इहो ख़ाली हथे तई ग़ुलाम नबी तूं मालिक खैरु ख़ज़ाननि जो मुहताज न करा ख़ुदा न करा ख़ुदा हिन दुनिया में इंसाननि जो जॾहिं तूं सखी त ॿियो गाॾे वञा जॾहिं तूं सखी

ऐं पूरी यकीन सां असांखे इहा शइ जेकी आहे अलाह सां हिते तवक रखणु घुरिजे ऐं बेशक अलाह खां सवाइ जेको आहे असांजो कोई राज़दार ऐं कोई बि जेके असांजे एबनि खे ढकण वारो कोई कोन्हे ऐं जॾहिं बि असां का, का शइ सोचूं था या का बुरीयत कयूं था त इहो असांखे हमेशह सोचणु घुरिजे त अलाह मुंहिंजो रिसल त मुंहिंजो रब मूंखे ॾिसे पियो त अगरि इहा का इंसानु न चए की असां पंहिंजे दिलि में सिर्फ़ु ख़्यालु कयूं था त मूंखे हिन शइ सां फ़ाइदो थींदो ऐं हुनखे नुक़सानु थींदो त मूंखे इहा शइ करणी आहे त इहो बि असांजे गुनाह में शुमार थींदो आहे ऐं जिथे असां सिर्फ़ु निमाज़ पढ़ण जो सोचंदा ई आहियूं त असांखे जेको आहे निमाज़ पढ़णी आहे त सिर्फ़ु सोचण ताईं असांखे केतिरा केतिरा जेके आहिनि असांखे अमाल जा असांखे जेके आहिनि जेके चवंदा आहिनि सवादु मिलंदो आहे पर असां वक़्तु थियो शॉट कमट जो ब्रेक जो ऐं अहिड़ी प्रोग्राम तामाल मेज़ान जेके वधाए रिश्तनि जो मान कारे न वञिजो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाजीन नाजीन प्रोग्राम सतावन के टपाल मेजबान जी बदा जी मेजबानी जो राज भी टपाल मेजबान चाहे है, जी नाले मिठ मे मौजूदन तो हलूँ उनको नात नबी चार दर पे बुला लिया जिसे चाह अपना बना लिया जिसे दर पे बुला लिया जिसे चाह अपना बना लिया ये बड़े कर्म के हैं फैसले ये बड़े नसीब बिगी बात है बलगलोला بكماله كشف الدجى بجماله اسناد جميع خصاله صلوا عليه وعليه بلغ ओला बिक दर पे बुलाओ मक्की मदनी दुखड़े मिटाओ मक्की मदनी दर पे बुलाओ आका दर बे बुलाओ मक्की मदनी दुखड़ मक्की मदनी दीद तेरी है ईद मेरी दीद तेरी है ईद मेरी ईद कराओ

मक्की मदनी ते बाकी वो प्यारी गलिया ते बाकी वो सुनी गलिया हमें भी दिखाओ हमें भी दिखाओ आका हमें भी दिखाओ मक्की मदनी दुखड़े मिटाओ मक्की मदनी दर पे बुलाओ आका दर पे बुलाओ मक्की मदनी दुखड़े मिटाओ मक्की मदनी अपना तो दुनिया में कोई नहीं अपना तो दुनिया में अपना तो दुनिया में कोई नहीं है कोई नहीं अपना बनाओ अपना बनाओ आपका अपना बनाओ मक्की मदनी दुखड़े मिटाओ मक्की मदनी दर पे बुलाओ आका दर पे बुलाओ मक्की मदनी दुखड़े मिटाओ मक्की मदनी गुंबद देख खिजरा के साए तले गुंबद देख के साए तले हसाये हाँ तले हमें भी बिठाओ हम सबको बिठाओ हमें भी बिठाओ मक्की मदनी दुखड़े मिटाओ मक्की मदनी दर पे बुलाओ आका दर

पर अॼु बि जेको आहे बरसाति पवंदी त यकीननि इहे काफ़ी शइ ते फैक्ट तव्हां इहो ॾाढो सुठो पॉइंट बि पॉइंट आउट करायो त असांजी जेके डेवलपमेंट जी वजह खां बि असांखे इहा परेशानी महसूसु थियनि आख़िर उहो घरु गंद किचिरो रखनि किथे उछलनि किथे जी जी त छा इहा ॿी पॉसिबिलिटी ॼणा हिननि वटि कोन हूंदी हुकूमत आहे हेतिरी वसी जेके आहिनि असांजा रिहाइशी जॻहियूं आहिनि शहर खां ॿाहिरि बि जेकी एतिरी फैसिलिटीज़ मौजूदु आहिनि निज़ाम نظام थी सघे त इन गंद किचिरे खे खणी करे शहर खां ॿाहिरि जेको फिटी कयो वञे असुल में इहे जेके मुंसिपल कॉर्पोशन्स आहिनि या जेके टाउन कामेटीज़ आहिनि हीउ सॼो माना जेको डिपेंड थिए थो इहो लोकल गवर्नमेंट ते थो थिए ऐं लोकल गवर्नमेंट खे इन मद में फंडिंग बि थिए थी जीअं माना फ़र्ज़ो कयो हाणे हैदराबाद आहे केतिरियूं हाउसिंग स्कीम्स आहिनि वन परसेंट जेका आहे छा मुंसिपल माना टैक्स आहे माना जहिड़ो करे तव्हां जो फर्ज़ कयो टीह हज़ार रुपिया हिन महिल गवर्मेंट जो रेट आहे अलाह तव्हांखे निकिजे डी क्लास जो ए क्लास जो ॿावंजाहु हज़ार रुपिया पर गज़ा जेकॾहिं तव्हां का बि प्रॉपर्टी वठंदव माना असमाबाद फेस वन में फेस टू में या अहिड़ा माना उहो हिकिड़ो हुनजो शेड्यूल ॾिनल आहे पर इहा म्युनिसिपल कॉर्पोरेशन वारनि जी इहा फीस जेका आहे उहा इन में इंक्लूड आहे वन पर्सेंट त जहिड़ो करे मां चवां थो त जेके डी क्लास जा जेके कुझु माना प्रॉपर्टीज़ आहिनि माना प्लाट आहे उनजी कमो पेश वञी क़ीमत बीहे थी टीह लख रुपिया माना टीह हज़ार रुपिया परचेज़र खे माना मुंसिपल कामेटी जो टैक्स ॾियणो पवंदो या सेलर खे या परचेज़र खे मूंखे यादि नथो पए त हाणे इहे तव्हां ॾिसो त केतिरी ट्रांज़ेक्शन आहे मुख़्तलिफ़ हैदराबाद जी तव्हां कॉर्पोरेशन में हलिया वञो हर तरफ़ माना तव्हांखे स्कीमूं स्कीमूं मिलंदियूं या ॿियो माना फीडरल गवर्मेंट बि इन माना जेको आहे सो इनखे ॾिए थी फंडिंग करे थी पई इन जे लाइ त माना माण्हुनि खे जो आहे असुल में छा आहे त पोइ इहे पैसा यूटिलाइज़ जेके आहिनि इहे माना सम्झो हिकिड़ो जिते थियणु खपनि माना क्विकली उते नथा थियनि ॿियूं काफ़ी उन्हनि जी स्कीमूं हलनि थियूं पयूं पोइ उते यूटिलाइज़ करे था छॾनि उन्हनि जो जेको लाभ आहे उहो आवाम खे कोन थो मिले जीअं हाणे फ़र्ज़ु कयो माना हिन नाला वॾा माना हैदराबाद में नाला वॾा नंढा नंढनि खे माना हिकिड़ो जेको आहे सो रीशेड्यूल करे या रिकंस्ट्रक्ट करे उनखे माना वॾो था कनि पिया त अहिड़ियूं जेके शयूं आहिनि इहे थियनि त पोइ असां उन्हनि खे जोगो रस्तो हुजे जिते वञी उहे शयूं पवनि या वरी जेको हिकिड़ो मक़सदु जेको सेनेटरी जेको हिकिड़ो अलाह तव्हांखे नेकी जेके जे से, से, सेनेटरी मेंबर्स से, आहिनि या जेके से, से, सेनेटरी सर्व सर्वंट से, आहिनि जिन जो कमु सफ़ाई करणु आहे उहे जल्दी में अचनि ऐं सफ़ाई करे यानी माना ईद उल उज़ा ते काफ़ी माना गंदकीचर गंद थियो माण्हुनि ॿाहिरि जेको आहे सो कुर्बानी कई अदा पोइ माना असां असां बि मुहज़ब एॾा न आहियूं असां ख़ुदि जेके माण्हू उहे वेॾा मुहज़िब न आहियूं उहो फेसबुक ते मां हिकिड़ी पोस्ट ॾिठी त उनमें इहो हो त हिकिड़ी गाॾी थी अचे मुंसिपल कॉर्पोरेशन वारनि जी किचिरे खाइण जे लाइ त सभु को पंहिंजे घर जी थेली खणी अचे उनमें उछलाए पोइ माना उहो हिकिड़ो साइरनि वॼाए पई माना घर वारे खे ख़बर पए पई त हाणे हीअ मुंसिपल वारनि जी गाॾी आहे ई जेको घर में डस्टबिन खाली करे इन मुछलाइणी आहे तकिड़ा पिया अचनि मथां या हली वञे हाणे असांजो इहो आहे त खाई पी वरी सभु ॿार उछलाए छॾींदासीं डस्टबिन घरो खणंदासीं वरी दर ते रखी छॾींदासीं हुनखे माना बिलनि ऐं कुतनि भली उहो अची हुनखे फाड़े वरी किचिरो करे छॾ असां ख़ुदि बि एॾा माना जेको असांजो स्ट्रक्चर आहे उहो बि माना पाकिस्तान खे त सतरि साल जेको आहे सो थी विया आहिनि अवल तव्हां हीराबाद खे तव्हां हीराबाद जो माना एॾो स्ट्रक्चर सुहिणो आहे जो मां जॾहिं बि लंघंदो आहियां त मां सलाम आहे इन्हनि माण्हुनि खे केॾा रस्ता रखियनि ॿ घर छॾे वरी घिटी ते असां वरी छा कयो आॾो पोर्च वधाए छॾियासीं कार जो रैम्प ठाहे छॾियोसीं जिथे माना गाॾी वञण जी जॻह ई हाणे मोटर साइकिल ते मुश्किल सां थो माण्हू वञे अहिड़ा कुझु मसला मसाइल आहिनि जेतोणीक असां पाण महज़ब न थींदासीं तव्हां पाण किचिरे गंद खे पसंदि न कंदव

मुश्किल सां पहिरियों ठहिया हुआ त पोइ ज़बरदस्त क़िस्म जा हाणे चवंदा वाक़ई हैदराबाद जा रोड रस्ता जेके बहितर थी विया त पोइ हुननि खे टोड़ो वियो इहे बि माना ऑलरेडी जेकी आहे

उन्हनि खे बाबा हीउ तव्हां रिप्लेस कयो रोड त हमेशह माना कॾहिं ठहे थो कॾहिं ठहे थो माना कीअं आहे बाबा हीउ जेको विच रोड ते तव्हांजी जेका अचे थी लाइन इनखे रिप्लेस करे इन जे हलिया वञो साइड ते हलिया वञो जीअं माना कॾहिं बि तव्हां उन में का चौक थी थिए या

अगरि कंहिंजे घर जे, जे आॾो कोन जेको बि ठहे थो त पोइ असांखे हिकदमि सां एतिराज़ु थी वेंदो आहे त बाबा हीउ तव्हां हेतिरो मथे छो कयो आहे या असांखे कार पार्किंग करण में बि प्रॉब्लम थींदी ॿुख्याई थींदी या पंहिंजे कंहिं गेट खे कलर वग़ैरह करायो आहे त में बि ॿिया इशूज़ थींदा कलर जेको आहे तव्हां छो कयो आहे काफ़ी एतिरा इशूज़ क्री थींदा आहिनि संजीदा क़िस्म सां वठी करे पंहिंजी तबियत ख़राबु

त मूं एतिरे हदि ताईं बि ॾिठो त अगरि कंहिंजे घर में जनरेटर हलंदो आहे त हू कोई अगरि लाइन सप्लाई करण ही नंढी मामूली सी ॻाल्हि आहे पंहिंजी ज़िंदगी जी रोज़ मज़ा मल्ह जी ॻाल्हि आहे त लाइन सप्लाई करण वारी तार ॾियण ते बि इशूज़ थींदा आहिनि इवन की कंहिंजो मोबाइल चार्ज करण लाइ बि हू एग्री कोन हूंदा

सलाह यार रसूला वसलमल कया حبیب اللہ صلی اللہ علیک یا یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ मैबूब जी तारी फल खे गाईंदा मुंहिंज मैबू जी तारी फल खे गाईंदा हिकिड़ा वीदा जे मरी जल्द वरी ॿियाईंदा मुंहिंजे महबूब जी तारी फल खे ॻाईंदा जे मोहम जा सनाखान खुटंदा न कॾहिं मोहम जा सना खान खुटंदा न कॾहिं केई हुबदार हिननि खे बि गले लाईंदा मुंहिंज महबूब जी तारी फल खे دا हिकिड़ा ॻींदा जे मरी जल्द वरी ॿियाईंदा मुंहिंजे महबूब जी तारी फल खे ॻाईंदा हर सना खवान खे हसान जी दुआ पर सना ख्वान खे आसान जी दुआ दिया सदिके साईं जे वतन नज़ नंगर खाईंदा मुंहिंजे महबूब जी तारी फल खे गाईंदा

मोहम्मद जी قدر जो कदुरु कहिड़ो मु रखे मोहम्मद जी ग़ुलामीअ जो कदुरु जिनखे आहे तिन खे आहे से ग़ुलामियूं ॾींदा मुंहिंज महबू जी तारी फल खे गाईंदा उहो हिकिड़ा ॾींदा जे मरी जल्द वरी ॿियाईंदा मुंहिंज महबूब जी तारी फल खे دا انشاء اللہ امیدات غلام نبی انشاء اللہ امیدات غلام نبی مجا ما پی مجا بچڑا بے نفا پائیں دا

रूह साजात अचण वारिया मुझे कखड़ल ते वरी में रवसन वारिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह जजाक अल्लाह जजाक अल्लाह माशाल्लाह अच्छा <coughs> अच्छा जी नन मिठे में साहब जी मुगाल कई तो बना सा एको ख्याल क्यों तो सोचूं ता तो

उनखे तव्हां जी माना हेल्प जी ज़रूरत हुई हाणे तव्हां उन मां कहिड़ी उमेद था रखो त तव्हां सां बि उहो माना चङाई करे बिल्कुलु उहो उनखे अलाह तौफ़िक या मदाई करे मगरि तव्हां जेका माना नेकी कई उन खे तव्हां उन जो अजरु तव्हांखे अलाह ॾींदो शान मुताबिक़ हैसियत मुताबिक़ या नमाज़ त फ़र्ज़ु आहे नमाज़ त अलाह तबारकाला जे तरफ़ां मुसलमान मर्दनि मुस्लमान औरतुनि जे मथां फ़र्ज़ु आहे पोइ जेकॾहिं तव्हां बीमार थी था पव बिस्तरे भेड़ा थी था वञो त तव्हां इशारनि ते बि नमाज़ खे पढ़ी सघो था मगरि अलाह जी आज़दी इन सारी खां तव्हां मुंहुं मोड़े कोन्ह था सघो बिल्कुलु इहो हुकुम आहे जंहिंजो क़ुरान पाक में

जी ना, ना। जी तव्हांजे प्रोग्राम मां ॾिसां पियो मां तव्हांखे नाप ॿुधाईंदमि سبحان اللہ کلمو پڑھو تیج ہے کلمو پڑھو تیج ہے تے تیرے سال حمل مدید سبحان اللہ ہر سال ہی اسی دل چاہے ہن سال حل مدید

टपाल मेजबान के सावन साहब असा प्रोग्राम सुबह में ढाबो सजल है जिसे अदाताफ बीठल उन्हें भलीकार कदम भलीकार अदाताफ बेहतरीन चाय टपाल मेजबान की जी वो छाने पेरी जबरदस्त खुशबू अड़े तरीके से खूबसूरत तरीके से खूबसूरत अंदाज भी जो है वो खीर में जी टपाल मेजबान चाय की पत्ती वजन पे हिंदर तक खुशबू अच्छे पी थोड़ी देर में असर इंजॉय करा जी अ कॾहिं कॾहिं ॾुख थींदो आहे ख़ुशी बि आहे ग़मी बि आहे लेकिन जॾहिं ॾुख वधीक तॾहिं थींदो आहे त जॾहिं असां कोई हिकिड़ो अहिड़ी शख़्सियत को अहिड़ी लेजेंड शख़्सियत जंहिंखे ख़ासि तौर ते उहो सिंध खे जंहिं एतिरो एतिरी ख़ूबसूरत पंहिंजे टेलेंट सां एतिरी ॾाज सां उन ॾिसूं या या अगरि उहो शाइर हुजे उन पंहिंजी शाइरी ॾिनी जॾहिं इंसान जॾहिं फ़र्ज़ु जॾहिं आर्टिस्ट बीमार था थी जॾहिं उतां बीमार था थी वञनि त ऐं उन जेको ख़ैरु ख़ैरियत वठण लाइ या उनजी सार संभाल वठण लाइ अगरि असांजी गवर्नमेंट उन इनिशिएटिव स्टेप नथी खणे त पोइ ॾाढो दुखु थींदो आहे त ईअं जीअं ॻाल्हि हले पई शाइर जी त असांजे सिंध जो नाले वारो शाइरु बहितरीनु शाइरु अली मोहम्मद उॾेरई साहबु केतिरो अर्सो बीमार रहण जे बिस्तरे ते पयल हुया ऐं केतिरियूं मिंथू कयूं त मुंहिंजो इलाजु करायो उन्हनि जी फैमिली जेको आहे ही सॼी सरकारी तौर ते रिक्वेस्ट कई कयूं

असां इन सकाफ़त खाते जे इन अमल जी मज़मत कयूं था त हू जेके इहे असांजा सीनियर शाइर आहिनि शाइर लफ़्ज़नि खे सेणींदड़ु आहे जंहिं ॿोली में शाइरु न आहे उन ॿोली जा लफ़्ज़ जेके आहिनि उहे माना ज़िंदा नथा थी सघनि शाइरी उहा सिर्फ़ु आहे जिते लफ़्ज़नि जी आमद थींदी आहे माना ट्रीअ में लिखंदे तव्हां सोचे को बि लफ़्ज़ न तव्हां किथे को नथा लिखी सघो मगरि उहे शाइरी में लफ़्ज़ उहे वे ईंदा वेंदा जीअं साईं शेख आयात साहब जिन जी, जी शाइरी आहे उनमें असांखे अहिड़ा ओपरा अहिड़ा नवां लफ़्ज़ मिलंदा सिंधीअ जा जंहिंजे असां गौर फ़िक्र कंदासीं त हीउ माना जेको आहे सो माना छा आहे या ॿिया जेके शाइर आहिनि असांजा साईं उस्ताद बुखारी आहे हज़रत सोणो लतीफ़ उनजी त ॻाल्हि ई निराली आहे हा उन त माना सम्झो अहिड़ियूं शयूं उहे माना लिखी विया जेके माना सम्झ जेसिताईं धरती تو हूंदी त उते लतीफ़ तस्किरो पियो हलंदो त हीअ बि सभु लतीफ़ सोणे जे हिकिड़े माना सम्झो पेचरे जा मुसाफ़िर आहिनि शाइर जेके बि आहिनि पोइ शाइर जी, जी माना नथी थिए हिते हिकिड़ो हौसला अफ़ज़ाई त नथी थिए पर आ, भला ज़िंदगी में त खणी माण्हू ॾुखियो सुखियो हले थो पियो पर जॾहिं बिस्तरे भेड़ो थी वञे त जेके इहे इदारा या जेके इहे माना मुख़्तलिफ़ माना असांजे सिंध गवर्नमेंट में या पाकिस्तान लेवल ते काफ़ी अहिड़ा इदारा आहिनि जेके इन्हनि शयुनि खे सपोट था पर पोइ जो अहिड़ा जेके असांजा सीनियर शाइर आहिनि नाले उहे माना बिस्तरे बीमारी जे बिरे ते हुजण जे बावजूदि बि वेचारा दाहूं कुकूं कंदा रहनि था पर को बि उन्हनि जी जेको आहे सार संभाल लहण वारो कोन्हे को हालांकि थोरो सकाफ़त खाते खे इन तरफ़ ध्यानु ॾियणु खपे ठीकु आहे भली किताब बि छपिराइनि था भली इवेंट्स इवे कराइनि था पोइ मुल्क में था कराइनि या मुल्क खां ॿाहिरि था कराइनि करा करा करोड़े अरबे रुपिया उन्हनि ते ख़र्चु कनि था पर मां सम्झा थो त जेके मक़ामी जेके हितां जा माण्हू आहिनि उहे वॾनि बुख मरंदा असां जेके लंडन में या अमेरिका में वञी को शो करायूं करोड़े रुपिया भरे त इहो माना मुनासिब हितां जो जेको माना हिकिड़ो ग़रीब मिसकिन शाइर आहे या फ़नकार आहे जेको बि इन सां सलाड़ियल आहे जेको असांजी सकाफ़त जो हिसो आहे माना असांजे हिकिड़े जेको समाज आहे असांजो हिकिड़ो जेको माना रवाजु आहे उनजो हिकिड़ो हिसो आहे उन्हनि समाज जे इन्हनि शयुनि खे उहो ज़िंदा रखियूं थो अचे त उनजी माना जेको आहे हिमत अफ़्साइब हुननि खे करणु खपे ऐं जेकॾहिं हू को, को माण्हू बीमार थी थो पए त उनजो पंहिंजे सरकारी अरबाब साहिब जे लाइ बि असां सिंध गवर्नमेंट जेको खातो आहे सकाफ़त खातो या साईं असांजो मुराद अली शाह पाण बि मिसाल जी ॻाल्हि हिकिड़ो तमामु हिकिड़ो एक्टिव वज़ीर आल आहे असां उनखे इहो रिक्वेस्ट कंदासीं त ख़ासि करे जेके असांजा फ़नकार

या को गीत लिखंदव त तव्हां त कलम खणी पनो खणी इन इरादे सां वेठो था हाणे मां हे शेर या शाइरी लिखां थो पर जेकॾहिं हुन ते अलाह जी महिरबानी जो शाइर जो को उस्तादु को, को शाइर जो उस्तादु आहे अलाह अलाह अला। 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 अला महिरबानी कंदो त तव्हां ॿ सीटूं लिखी सघो था न त तव्हां सुवाल ई कोन हर माण्हू छा पेन पनो खणी लिखे न शेर थी वञे ईअं को त ऐं सिनफ़ जेका तव्हांजे ॿोलीअ मां लफ़्ज़ चूंडे खणी ईंदी छो जे करे तव्हांखे उनजे वज़न खे बराबरि रखण जे लाइ लफ़्ज़ ॻोल्हणा पवंदा त हाणे कहिड़ो मां लफ़्ज़ रखां जेको हिन सां अॻे पोइ न थिए मुंहिंजी शइ जेका आहे कंपेक्ट थी वञे हिकिड़े वज़न में अची वञे हिकिड़ी माना एक्चुअल शेप में अची वञे वॾी ॻाल्हि त लाइ केतिरा अहिड़ा सिंधी जा लफ़्ज़ आहिनि जिनि जूं माना माना लफ़्ज़ वीह पर माना सभिनि जी हिकु उहे शायर लफ़्ज़ उहे खणी ईंदो आहे

त इहे तापसि मुंहिंजे बुरे वक़्त में हर इंसान ते ॾुखियो वक़्तु ईंदो ईंदो आहे कॾहिं बि जेको आहे नथा इहे सभु शयूं अगरि असां सोचूं त काफ़ी हद ताईं तव्हां का शइ ॾिसो न जेके बुज़ुर्ग थी गुज़रिया आहिनि ख़ासि करे असांजी सिंध त हिकिड़ी सुफ़िन जी धरती आहे या तव्हां पुठियां हलिया वञो बरे सवेर जे ज़माने में काफ़ी अहिड़ा ओलिया किराम आहिनि जिनि जी तवकल सिर्फ़ु अलाह ते हुई ऐं उन तवकल अलाह जी ते अलाए हुननि केतिरो कमु करे ॾसियो माना केतिरा ग़ैर मुस्लिम हुननि मुस्लमान कया अहिड़नि अहिड़ियुनि जॻहियुनि ते तबलीग करण लाइ पहता जिथे हुननि खे पंहिंजी माना जान जो जोखो हुयो पर तवकल अलाह ते अलाह तबारकाला खां वधीक को मददगारु आहे कोन्हे त जेकॾहिं तव्हां रब ते तवकल करे कंहिंसां नेकी कंदव त अलाह तबारकाला त ता गफ़ूर रहीम आहे न उन उहो त माना सम्झो त वॾो ताक़तवर बि आहे त तव्हां मदद कंदव ऐं तव्हांजी मदद रायगान वञे इहो मुमकिन माना अलाह तबारकाला खजीअ जी जेका खखड़ी आहे खजीअ जी जेका खखड़ी आहे उनमें हिकिड़ी तव्हां खॼीअ जी खखड़ी खोलींदव त उनजे माना खखड़ीअ में हिकिड़ी धागे वांगुरु हिकिड़ी शइ माना वरी अलाह तबारक वताला खजी जेका माना आहे उनखे तव्हां खोलींदव त हुनजे हेठां वरी हिकिड़ो लेयर हूंदो अथव सनड़ो कपिड़े जहिड़ो तव्हां जेकॾहिं कढणु चाहियो त कढी सघो था

جي جي اسمان تي جھڙ ۾ الله سائين جو نالو سبحان الله سبحان الله مون کي اڙه نڪريو يدي ما اترو تيز رڙ ڪئي ۽ مون کي بيهني آيو ما پاجي بيهن کي ٻڌايو پئي الله سائين جو نالو مٿي الله اسمان تي الله سائين جو نالو بيشڪ بيشڪ دعا گري جتري مزي سان اسين ڏٺو تي پوء مسدي هو الله سائين جو نالو سبحان الله الله سائين هر وقت هر وقت ڪرڻا

महिरबानी ज़ुबैदा थैंक्यू थैंक्यू सो मच तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थियो ऐं जॾहिं बि शामिलु थींदो आहे मूंखे इलाही ख़ुशी थींदी आहे थैंक्यू सो मच परनासी हीअ वक़्तु जो शॉर्ट कमर्शल ब्रेक जो हिन प्रोग्राम सताबत कयो टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान जेके थोरी देरि में अदा अलताफ़ असांखे टपाल मेज़बान जी चांहि इंजॉय कराईंदा लेकिन हिकिड़े शॉर्ट कमर्शल ब्रेक खां पोइ न वञिजो असां सां गॾु वेलकम बैक नाजीन नाजीन प्रोग्राम सतावन के चपाल मेजबान जी सिंध के पैर नंबर चाहिए है सिंध की मेजबानी जो रास भी चपाल मेजबान चाहिए है निकली कॉल मौजूद है कॉल वर्ता से हेलो सलामकुम हेलो हेलो सलामकुम जी केर के था का पिन तारीफ कराइंदा जी ता असा कलाची साहब वाले नेमलगुटवा तहां जो नालू? नालो नालो मोहम्मद नेमल अमां के भली कर प्रोग्राम सब मेरा में जमे में जी तांकी मुबारक हो जन जी छा चमड़ चाहिदा तन असा मन तना को ने कि तना तवा के पूजा चले टीवी में तवा के प्रोग्राम में असर चाहिए तो जी जी जरूर जरूर ता आज नाथ बतायो असा बुधु पे कॉल ते जी बिस्मिल्लाह अच्छा प्रोग्राम में अच्छा मना तवा ये मना चैनल ते असर चाहिए जरूर जरूर

सद को वञा मदीना जीअरो त जलदी दुस अञा मदीना सींगा रिजण तुंहिंजे तां सींगा रिॼण तुंहिंजे तां मां सदिको वञा मदीना जीअरो त जल्दी ईंदुसि अञा मदीना सिंगार ॼण तुंहिंजे तां बलदुलमीन तूं आफ़ज़ल अमीन तूं में बलदुलमीन तूं आ अफजल लमीन तो में मां किया भला खा भेरो भना मदीना सिंगा रिजण तुझे तींगा रिजण तुझेता मसद को वना मदीना जीरो त जल्दी इंदु से या मदीना सिंगार जण तो जे ता इकडे ढबी बजे जो जद छा मथ्यों छट्यों कन हा इकडे ढबी बजे जो जद छा मथ्यों छट्यों कन हेठा लथ्यों पयों हने हेठां लथियूं पयूं आहिनि ॼण के जञा मदीना सिंगार रिजण तुंहिंजे तां सिंगार रिजण तुंहिंजे तां सदिको वञो मदीना जीअरो त जल्दी माई दुस अञा मदीना सिंगा रिजण तुझे ता, पोइ पकड़े, पुलिस वारा कन के दुके तिरन खे पकिड़े पुलिस वारा कनिके दुके तिरनि खे मोटी अचनि वरी मूं मोटी अचनि वरी मूं जहिड़ा सुञा मदीना सींगा रिॼण तुंहिंजे तां सींगा रिजण तुंहिंजे तां मसद को वञा मदीना जीअरो आहियां त जल्दी ईंदुसि अञा मदीना सींगा रिजण तुंहिंजे तां थी दिलि जोराज़ु पियो आहे रजबी सतावीह ऐं थी दिलि जोराज़ पियो आहे रजबी सतावीह ऐं रमज़ान जा बेरोज़ा रमज़ान जा बेरोज़ा तोमें रखामदीना सिंगार ॼण तुंहिंजे तां सिंगार रिजण तुंहिंजे तां सदिगो वञा मदीना जीअरो आहियां त जल्दी ईंदुसि अञा मदीना सिंगा रिजण तुंहिंजे तां ताज़ो थी आयो तोॾो गुल मुनी महेसर ताज़ो

वालेकुम जी के मेरे मोबाइल खत्म हो गए थे अभी मैं सुनाना चाहता हूँ आपको तना पालू कुछ नमन में रहता हूँ अच्छा जी जी बिमिला बिस्मिले में जो मे सुछ। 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 माशाला माशाला जजाक बड़ी-बड़ी मेहरबानी तो प्रोग्राम में शामिल थे। थैंक यू सो मच नाले मिठो मेस्टर साहब

मुंहिंजो आका हज़ूर नबीक़ रोज़ जे अतर में उहो दरुद ॿुधनि बल्कि उनखे सुञाणनि बि था त मुंहिंजे मथां कंहिं दरूद मोकिलियो उनजो नालो छा आहे ऐं उहो कंहिंजो पुटु आहे या त इहा हिकिड़ी असांजे लाइ वॾी शहादत आहे असां पंहिंजे प्यारे हज़ूर नबी सल्ला। अकरम सलाह सलम जे सुनतुनि ते अमल कयूं ऐं जीअं साईं करीमनि जी जेका माना हयात तयबा आहे उनखे फॉलो कयूं त मुंहिंजे आका कीअं पंहिंजी ज़िंदगी गुज़ारी कीअं ॿियनि सां हमदर्दियूं कनि कीअं जानवरनि सां हमदर्दियूं कनि कीअं पाड़े वारनि सां संदन सुलूक रहियो कीअं पंहिंजे रिश्तेदारनि सां सुलूक रहियो त अलाह तबारकाला चए थो तव्हां मां कामयाबु उहो आहे जेको मुंहिंजे प्यारे आका जी ज़िंदगीअ ते माना अमल करे उन जहिड़ी ज़िंदगी गुज़ारण जी कोशिशि करे इहो असांजे लाइ हिकिड़ो वॾो पैगाम आहे असांजी कोशिशि इहा हुजे त असां साईं करीमनि जे सुनतुनि ते अमल कयूं ऐं उन जी ज़िंदगी खे फॉलो कयूं बरसाति जी जेतोणीकि आहे त बरसाति अलाह जी रहमत आहे पर जेकॾहिं असां जेतिरो थी सघे त उनजे बचाव जा दग असां पाण बि जाचूं सरकार ते न भाड़ियूं त बाबा रुॻे जेको गंदो किचिरो आहे कंहिं नाली में कंहिं पाड़े में त पंहिंजी हिमत पाण तहत ते उनखे थोरो साफ़ु कयूं त पोइ असांजे लाइ अहंज न थींदा बल्कि सहज थींदा इनशा ताला बाक़ी अलाह तबारक वताला जी रहमत आहे बरसाति भली पवे असां मां जीअं मां शुरू प्रोग्राम जे शुरूआत में चई चयो त असां त जेके असांजो होमटाउन हिकिड़ो बिग सिटी आहे थोरो वॾो आहे असांखे इन शयुनि जी नीड न आहे एतिरी घणी असां चऊं था पिया रोड बि साफ़ु हुजनि इहो पर असांजा जेके मारूआड़ा आहिनि जेके थर में रहण जंहिंजो ज़रिए मुआश इहो आहे असां त चवंदासीं त अलाह तबारक वताला उन असांजे थर खे घणो बरसाए त जीअं उतां जा जेके मारूड़ा माण्हू जेके जंहिंजो ज़रिए मुआशी वियो आहे असांजो काश जी पटी आहे सॼी उहा जेका आहे सा इन ते आहे अलाह तबारकाला इन बरसाति खे ओॾे जेको आहे सो खणी वञे जिन माण्हुनि खे इन जी ज़रूरत तमामु घणी आहे शुक्र आहे जे हिते पवंदी त बि असांजी झोली वॾी आहे अलाह तबारकाला असांजे लाइ बि आसानी फरमाईंदो पर असांजी सॼी सिंध खे सॼे पाकिस्तान खे मालिक सां ई रखे छाजे करे जो असांजो वतन आहे वतन सां जंहिंखे हुब न आहे प्यारु न आहे

किथे बीठल पाणी में बि किरी थियूं पवनि उते ॿार वग़ैरह वञनि था त उहो बि ख़बर न आहे हिते केतिरे हद ताईं सही आहिनि केतिरे हद ताईं न आहिनि लेकिन इलेक्ट्रिक तारनि खां थंभे खो ऐं ख़ासि करे बिजली जी जेके स्विच्स वग़ैरह आहिनि उन्हनि खे असां हथ हणण जे बजाए जेको आहे गुरेज़ कयूं ईअं ई दर खड़काईंदासीं या मिसकॉल ॾेई छॾंदासीं खोलींदा त इनशा जेको आहे सूमर ते वरी मुलाक़ात थींदी ऐं हिन प्रोग्राम सतावन कयो आहे टपाल मेज़बान जेके वधाए रिश्तनि जो मान ऐं सिंध जी मेज़बानी जो राज़ बि टपाल मेज़बान तेसिताईं जेके पंहिंजी होस तेरी माण्ह खे ॾींदा इजाज़त अला हाफ़